गर्नुहुनेछ। नमो बुद्धाय। थौं असार पुन्हिया लसताय् जुयाच्वंगु वक्तृत्व कला पर्वय् उपस्थित जुयाबिज्याःपिं भन्ते तथा गुरुमांपिन्त जिगु वन्दना। थन उपस्थित मू पाहां, निर्णायक मण्डल नाप सम्पूर्ण अतिथिगण, सहभागी पासापिं व सम्पूर्ण महानुभावपिन्त जि दीपावती पुस्तकालयपाखें पारमी शाक्यया ज्वजलपा। जिगु विषय खः विज्ञान व बुद्ध धर्म। थौंया युगयात वैज्ञानिक युग धकाः म्हसीका वयाच्वंगु दु। थ्व युगय् छुं नं विषययात तर्क व प्रमाण मदय्कं रूढिवादी परम्पराया आधारय् मानय् याइ मखु। थ्व हे परिप्रेक्ष्यय् बुद्ध धर्म व विज्ञानया दथुइ स्वापूया बारे थुइके अतिकं सान्दर्भिक जूगु जुयाः जिं थ्व विषय ल्ययागु खः। बुद्ध धर्म व विज्ञान निगू फरक कथंया विज्ञान सागर खः। थुकियागु तुलनात्मक चर्चा याये जिं महत्त्वपूर्ण ताय्का। न्हापां थुइके, विज्ञान धइगु छु खः? विज्ञान धइगु छुं नं सरल वा जटिल विषययात वर्णन यायेगु पद्धति खः। थुकिया लागि थीथी कथंया उपकरणत प्रयोग यानाः जटिल विषययात सरल भाषां वर्णन यायेगु सीकेगु ज्या याइ। 17औं शताब्दीया गणितज्ञ रेने डेकार्टसं विज्ञानया दायरा भौतिक विषय तक जक सीमित जू धकाः उद्घोष याःबलय् निसें आः तक नं मानव इन्द्रिय क्षमतां न्ह्याः दुगु भौतिक संसारयात जक कःघानाः विज्ञान क्रमशः न्ह्याः वयाच्वंगु दु। तर इस्वीं 1905 या वैज्ञानिक अल्बर्ट आइन्स्टाइन व समकक्षी वैज्ञानिकपिन्सं थ्व दायरा खुलाकनेगु ज्या याःगु दु। वय्कःपिन्सं फिजिक्स अर्थात् भौतिक विज्ञानया अन्तर्गत पदार्थया अन्तिम इकाइ एटम अर्थात् परमाणुया दुने च्वंगु रहस्य थुइके सफल जूगु दु। वय्कःपिनिगु निष्कर्षय् एटम धइगु छुं नं ठोस पदार्थ मजुसे शक्तिपुञ्जया तरंग जक खः। स्वःम्हेसिनं स्वयेबलय् व तरंग घनीभूत जुयाः पदार्थ थें खने दइगु खः। म्याक्स प्ल्याङ्कया Mind is matrix of all matter धइगु सिद्धान्त 2600 वर्ष न्ह्यः हे भगवान बुद्धं मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया धकाः चित्तमात्रताया सिद्धान्त कने धुंकूगु दु। लिपांगु समयस विज्ञानय् वःगु ह्यूपाः व विकासं बुद्ध धर्म नाप झन झन सतिना वयाच्वंगु दु। थुकथं स्वयेबलय् ला बुद्ध धर्म विज्ञान स्वयां यक्व न्हापा लाः। थ्व खँ महान दार्शनिक बर्ट्रान्ड रसलं नं धयाबिज्याये धुंकूगु दु। 20औं शताब्दी तिनि पुनर्जन्म, अनित्य, अनात्मा, टेलिप्याथी थेंज्याःगु विषयलय् विज्ञानय् चर्चा जूगु खः। प्रोफेसर इयान स्टेभेन्सनं पुनर्जन्मयात अध्ययन अनुसन्धान यानाः वैज्ञानिक सिद्धान्त दय्के धुंकूगु दु। बुद्ध धर्म व विज्ञानया उद्देश्य मानव जगतयात सुख बीगु हे खःसां विज्ञान भौतिक विषययात ज्वनाः न्ह्याः वनसा बुद्ध धर्म चित्तयात हे मुख्य रूपं ज्वनाः न्ह्यात। बुद्ध धर्मय् विज्ञानय् थें उपकरण व पञ्चेन्द्रिय सीमित मजुसे चित्त व भौतिक विषययात चित्तं हे विशेष अवलोकन यानाः यथाभूत ज्ञान दर्शन अर्थात् गथे खः अथे हे खंकाः परमार्थ सत्य ज्ञान थुइकेगु ज्या याइ। बुद्ध धर्म व विज्ञानय् रिसर्च अर्थात् खोजया पद्धति दु। गथे विज्ञानय् न्हापां प्रतिपादित जुयाच्वंगु सिद्धान्तयात प्रश्न याइ, सन्देह याइ, खुल्ला जुयाः रिसर्च याइ। अथे हे बुद्ध धर्मय् नं धर्म विचयया पद्धति दु। अंगुत्तर निकायया केसमुत्ति सुत्त धयाबिज्याःगु थ्व गाथा थन सान्दर्भिक जुइ। येत्थ तुम्हे कालामा मा अनुस्सवेन मा परम्पराय मा इतिकिराय मा पिटकसम्पदानेन। अर्थात् न्हापांनिसें न्यना वयाच्वंगु धायेवं, परम्परा चले जुया वयाच्वंगु धायेवं, हल्लाया भरय् ग्रन्थय् च्वयातःगु धायेवं, थः गुरु श्रमणं हे छाय् धाःगु मजुइमा, अनुभवया स्तरय् प्रयोग परीक्षण यानाः तिनि उकियात स्वीकार यायेमाः। भगवान बुद्धं राग, द्वेष, मोहयात थःम्हेसिनं हे अनुभवया स्तरय् परीक्षण यानाः जक, थःम्हेसिनं हे अनुभवया स्तरय् परीक्षण यानाः जक उकियात बःकाये ज्यू कि मज्यू धकाः निर्क्यौल या धकाः कालामवासीपिन्त धयाबिज्याःगु खः। बुद्ध धर्म अनुसार क्लेशावरण, ज्ञेयावरण व पञ्चनीवरण चिलावने धुंकाः तिनि परमार्थ सत्य ज्ञान जुइ। नत्रसा न्ह्याक्व हे अत्याधुनिक उपकरण, गणित, शोध जुइमा। उकियागु निष्कर्ष मिथ्या दृष्टियुक्त हे जुइ, निष्पक्ष जुइ फइ मखु। अथे हे उकी हे जुइ बुद्ध धर्मय् भगवान बुद्धं व हे परमाणुया ज्ञान थुइकाः, परमार्थ सत्य थुइकाः, दुःखचक्रया मुक्त जुया बिज्यातसा विज्ञानय् व हे परमाणुया ज्ञान थुइकाः क्षणभरं हे पृथ्वीयात ध्वस्त नष्ट याये फइगु आणविक हतियारत निर्माण जुल। मेमेगु समानता थुकथं दु। प्रिन्सिपल अफ कजालिटी, अर्थात् कार्यकारणया सिद्धान्त। थ्व भगवान बुद्धं धया बिज्याःगु प्रतीत्य समुत्पादलिसे समानता दु। मेगु खः हेसनबर्ग व पल डिराकया क्वान्टम फिल्ड थ्योरी व क्वान्टम इन्ट्याङ्गलमेन्ट थ्योरी। थ्व भगवान बुद्धं धया बिज्याःगु मायाजाल अभिसम्बोधि ज्ञान अर्थात् ब्रह्माण्डया फुक्कं वस्तु स्वानाच्वंगु दु धाःगु विषयलय् समानता दु। मेगु खः क्वान्टम फिल्ड थ्योरी। थुकिया भगवान बुद्धं धया बिज्याःगु शून्यता ज्ञानलिसे समानता दु। प्रज्ञापारमिता हृदय सूत्रया रूपं शून्यता, शून्यतैव रूपं, अर्थात् रूप हे शून्यता खः, शून्यता हे रूप खः धाःगु विषयलय् वैज्ञानिकपिन्सं नं अनुसन्धान याःबलय् वैज्ञानिकपिन्सं नं धात्थें हे व ठोस रहित तरंग हे ठोस पदार्थ थें खने दइगु खः धकाः निर्क्यौल याःगु दु। निष्कर्षय् वैज्ञानिकपिन्सं भौतिक विषययात जक ज्वनाः न्ह्याः वनाच्वंगु दु। आःया आधुनिक समयलय् भौतिक सिबें नं मानसिक रूपं मनूत तनाव, हिंसा, अशान्ति, वैरभावं पीडित जुयाच्वंगु दु। उकिं वैज्ञानिकपिन्सं मानसिक रूपं अर्थात् चित्तचैतसिकया नं छुं प्रविधि संयन्त्र यायेमाः थें च्वं धाधां जिगु थौंया